मरखा बनाम पलटन के बाजी मारी। पिछिलका सीजन ई दोनों टीम के बीच जब मैच भई रहे तब 523 रन बना रहे। तो वह टाटा आईपीएल के दूसरका सबसे बढ़कर रन चेज अभी हाले फिलहाल में देखे के मिलल है। एसआरएच के मरखा अंदाज शुरू हो गिल बा आ एमआई के टीम पलटवार शुरू कर दिले बा। इस सब विषय में बात हुई, वीडियो के अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाईला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। टाटा आईपीएल के कारवा पहुंच गेल बा मैच नंबर 33 में मुंबई इंडियंस बनाम सनराइजर्स हैदराबाद। जब दक्षिण के दोनों टीम भिड़ी तब फिर जोन युद्ध देखे के मिली वो बड़ा तगड़ा हुई। एक दिन मरखा टीम सनराइजर्स हैदराबाद पिछिलका मैच में बता दिलन जा एक बार फिर से ही काहे वो लोग के मरखा कहल जाला। तो दूसर का दिन एमआई के टीम दिल्ली कैपिटल्स के खिलाफ जौन वो लोग पलटवार खेलन जा बता दिलन जा कि भाई पलटन ऐसे ही खेलेला। दोनों टीम के जौन जेन बोल्ड लोग बाड़न जा वो तगड़ा प्रदर्शन कर रहल बाड़न जा। एसआरएच के बात करल जाओ तो अभिषेक शर्मा के शतक हमनी के देखबे के नहीं जा। शर्मा जी के लइका चलल तो फिर बवंडर मचल। तो दोसर का देने जौन बड़का शर्मा जी बने उनकर एगो बड़का पारी के इंतजार अभियो बा। हेड टू हेड बात करल जाओ तो दोनों टीम के भिड़न 23 बार भइल बा, जौना में 13 बार मुंबई इंडियंस जीतल बा और 10 बार एसआरएच के जीत मिलल बा। 2021 से कहानी ई बा कि 5 गो मैच भइल बा, जौना में 3 गो मुंबई इंडियंस जीतल बा और 2 गो एसआरएच जीतल बा। अब मुकाबला मुंबई के घर के मैदान वानखेड़े में बा। आप पिच के बारे में यह कहल जाला कि भाई एकदम लाल माटी के विकेट बा, तेज गेंदबाज के शुरू में मदद मिली, रन के बरसात हुई और फिर स्पिनर लोग के तनी सा बाचे के पड़ी। तो टॉस के फैसला एकदम साफ रही कि टॉस जीता फील्डिंग करे जा। इस सीजन सूर्य कुमार यादव के भौकाली शुरू हो गिल बा। 6 गो मैच में 239 रन बनौले बने आ स्ट्राइक रेट 150 के ऊपर बा। तब भोजपुरिया खिलाड़ी के भौकाली एमआई खाती ऐसे ही चली। तिलक वर्मा एक बार फिर से बता देले कि भाई उनकरा के जो मौका मिलेला तो मौका के फायदा उठावे जाने ले। बीच के ओवर में आके साझेदारी बनावल, गेम के गति के आगे बढ़ावल, ई जिम्मेदारी तिलक वर्मा के रही। इस सीजन 6 मैच में 210 रन तिलक वर्मा भी बनौले बने, स्ट्राइक रेट भी 140 के ऊपर बा। एसआरएच देने से बात की तो ट्रेविस हेड के एगो बड़का पारी के इंतजार रहे। पिछिलका मैच में अभिषेक शर्मा के साथ वो बड़का साझेदारी के लिए अब बतौले कि हेड के रोकल अभियो आसान नहीं खे। इस सीजन 6 गो मैच में 214 रन बनौले बने और स्ट्राइक रेट 180 के ऊपर बा। ई तो आम बात बा हेड खती। तो वह एसआरएच के सबसे मजबूत खिलाड़ी पिछिलका मैच में पंजाब किंग्स बुलाइए ना पाई उनकर पारी के, चाहे कि शतक लगौले अभिषेक शर्मा टीम के जितौले। ऐसन पारी बड़ा कम देखे के मिलेला। अभिषेक शर्मा के बैट एकदम महराई रहे शुरू में, लेकिन अब इस शतक लगौला के बाद उनकर 202 रन पूरा हो गिल बा। अभी तक इस सीजन में स्ट्राइक रेट 200 के ऊपर बा। एसआरएच देने से हर्षल पटेल के 5 गो मैच में 8 गो विकेट बा। वानखेड़े के मैदान में इनकरे गेंदबाजी विकेट निकाल सकेला, काहे कि ज्यादा तेज गेंदा फेंके जाइबा तब वो तोरा दिक्कत बा। स्पिनर लोग के तो ऐसे ही कुटाई हो सकेला। तो जौन बीच बीच में ऑफ कटर और नकल बॉल फेंकियन जा ओ में फायदा मिली। मोहम्मद शमी के एक बार फिर से अपन धारदार गेंदबाजी के इंतजार रही। तेज फेंकत रहे लेकिन विकेट वो हिसाब से नहीं के मिलल। 6 गो मैच में खाली 5 विकेट बा। तो शमी मुंबई के मैदान में बल्लेबाज लोग के सपना तूर सकेलन। मुंबई इंडियंस देने से टीम के कप्तान हार्दिक पांड्या पहिल का 5 विकेट इस सीजन उनका नाम आइल बा मुंबई के कप्तान के तौर पर। 5 गो मैच में 10 गो विकेट बा, लेकिन एक कारवा के और आगे बढ़ावे खातिर उतरी हैं। तो वह नयका लइका पुथुर 4 गो मैच में 6 गो विकेट बा, लेकिन बीच के ओवरन में आके बल्लेबाज लोग के पेरे के काम इनकरे दिल गिल बा। और फिर वो समय बल्लेबाज कोनो गलती करी है तो फिर वो लोग खामियाजा भुगतियन जा। एसआरएच के मरखा बल्लेबाज अभिषेक शर्मा के रोके के बाद तो फिर दीपक चहर एगो बढ़िया विकल्प रही है मुंबई इंडियंस खाती। 3 गो इनिंग में अभिषेक शर्मा इनकरा खिलाफ खाली 19 रन बनौले बने और 2 बार आउट कैले बने अभिषेक शर्मा के। तो वह अभिषेक शर्मा के विश्व के एगो महान गेंदबाज जसप्रीत बुमराह से ही बाचे के पड़ी। पिछिलका मैच में करुण नायर तो अच्छा खासा धुलाई के लिए भाई बुमराह के, लेकिन यूहे बुमराह हमें जे कोनो मैच में आके बता सकेले कि भाई उनकरा के खेलल मुश्किल ना नामुमकिन भी रहेला। 2 बार इहो अभिषेक शर्मा के आउट कैले बने। अब आज के मैच में भी रिकॉर्ड की घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई जा चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई, या सब के हुरी ये वीडियो के पहुंचावत रही। ट्रेविस हेड के 14 गो रन और चाहिए तो इनका टाटा आईपीएल में 1000 रन पूरा हो जाए। पिछिलका मैच रहुआ सबके याद हुई दिल्ली कैपिटल्स बना मुंबई इंडियंस के आखिरी ओवर में 3 गो रन आउट भइल, जेकरा चलते मुंबई इंडियंस वो मैच जीत गई। दीपक चहर के आंकड़ा बता रहल बा कि पावर प्ले ओवर में एसआरएच के खिलाफ ये परेशान के लिए बने। 12 गो मैच में 8 गो विकेट बा इनकरा नाम। तो
हेड आ फिर अभिषेक शर्मा के जोड़ी तूरे के जिम्मेदारी दीपक चहर पर ढेर रही। तो वह एसआरएच के एडम जंपा लेग स्पिनर इस सीजन चोट के चलते बाहर हो गिल बने। उनकरा जगह पर एगो विकल्प लेके आइल बा एसआरएच के टीम। रविशंकर स्मरण उनकरा जगह पर आइल बने टीम में। और रउआ सब बताई दे कि का ई मैच में रोहित शर्मा के बल्ला एक बार फिर से चली घरे के मैदान है कि का एसआरएच की टीम जौन मरखा अंदाज में खेलतिया एगो जीत वो अपना नाम करी। कमेंट करके जरूर बताई।